मुंहिंजो हिन कलाम जो शाइर साईं गौस मोहम्मद शाह थर वारो जेको हाणे फ़ौत थी वियल आहे, पर शादी खां लिगारी इहा ॻाल्हि ॿुधाई त साईं इहो शाइर सखी शाइर हो ऐं संगत गॾु थी त लिकाईंदो कुझु बि न हो, वेठो ॿुधाईंदो कुझु न कुझु। उनजो पोइ हिकिड़ो कलाम शादी खां अधूरो ॿुधाईंदो, पर हाफ़िज़ लुकमान ही अची कलाम कंहिं ज़माने में असां वटि पढ़ियो, जंहिंमें महबूब खे पार्द पियो करे साईं गौस मोहम्मद शाह त महबूब साईं खिल मुर्क थोरो मिठा घोड़ा हणी थो गोलियूं, आशिकनि जा इन हंधा खजंदा जनाज़ा झोलियूं। महबूब जंहिं नमूने सां मुर्कनि खिलणु शुरू कयो अथई त हिते फतका थींदा ऐं हिकिड़ो न मरंदुसि, पर आशिकनि जा इन हंधा खजंदा जनाज़ा झोलियूं। बंदि कर बिजली हुस्न जी न त जीत मरंदा जीवड़ा, आग इने आड़ा अंदर टिपी पहुचूं के टोलियूं, खिल मुर्क थोरो मिठा घोड़ा हणी थो गोलियूं, पोइ आशिकनि जा इन हंधा खजंदा जनाज़ा झोलियूं। सिर साह सूरी चढ़ियमि सिंगार सुर में सींद सां, दिलि बंभन में बंदि कनि बादाम भूरियूं भोलियूं, खिल मुर्क थोरो मिठा घोड़ा हणी थो गोलियूं, आशिकनि जा इन हंधा खजंदा जनाज़ा झोलियूं। रुखसार अहमद लब अनारी, हाणे प्यार वारनि खे ख़बर आहे त महबूबनि जा कल कहिड़ा आहिनि। रुखसार अहमर ॻाढ़ा लब अनारी, ॾाढ़ूं जे रंग जहिड़ा चप, रुखसार अहमर लब अनारी, मुश्क बीड़ा कन मलूर, ॿई उलारे बाबीअनि ॿाहिरियुनि कयूं ॿोलियूं, पोइ खिल मुर्क थोरो मिठा घोड़ा हणी थो गोलियूं, आशिकनि जा इन हंधा खजंदा जनाज़ा झोलियूं। घस घटी वियो गौस मोहम्मद घाए जी घोड़ा ग़रीब, चई मूं हली वली इश्क बि न कयो, पर जितां महबूबनि जो लंघो उते दीदार लाइ वञी वेंदोसि ऐं घाइजी वियुसि। घस घटी वियो गौस मोहम्मद घाए जी घोड़ा ग़रीब, मुर्क जूं मारूं मिठनि जंहिं ते खलीलनि खोलियूं, खिल मुर्क थोरो मिठा घोड़ा हणी थो गोलियूं, आशिकनि जा इन हंधा खजंदा जनाज़ा झोलियूं। अॼु सॼो वेही उते लिखिजी वियो।